सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली सरकार पेश कैलक रोजगार बजट, ऊ 5 बच्छर में 20 लाख नौकरी देवे के कैलक वादा। प्रधानमंत्री अन्न योजना 6 महीना लेल 30 सितंबर तक बढ़ावल गेल। उत्तर प्रदेश मंत्रिमंडल में पंचर बनावे वाला से लेके डॉक्टर तक के जोगी जी शामिल कैलका है। बिहार में सोना और कोयला के कैल जाए खनन, जेकरा से भेटायत आदमी के रोजगार। बिहार में विधायक फंड के राशि बढ़ावल न जाए। समस्तीपुर में खोलल जाए नया एगो सैनिक स्कूल। सारण में एगो बेलगाम ट्रक 4 गो महिला के कुचल दे, जेकरा से 4 के मौत हो गए। छत्तीसगढ़ के सरगुजा जिला में एगो बेटी के बाप अपन बेटी के लाश लेके 10 किलोमीटर तक पैदल चलल। बिहार के 25 जिला में पेट्रोल के दाम 110 रुपया से ऊपरे पहुंच गलक। पश्चिम बंगाल के बीरभूम में जिंदा जरावे मामला में जांच सीबीआई शुरू कर दिलक। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 32वां दिन है। रूस दे रहा है परमाणु हमला के धमकी। परमाणु सबमरीन भी ऊ समुन्दर में उतार दिलक है। नाटो देश सब एकजुट हत। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन नाटो सेना के साथे कैलन पिज्जा पार्टी। कोर्ट दिलक पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान के झटका, बागी भी कर सका था वोट। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 396 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलका। ई काव्य संध्या महादेवी वर्मा के समर्पित हल। मगध विश्वविद्यालय 60 गो नया कॉलेज के देलक मान्यता। हटिया एक्सप्रेस से 2.5 लाख के गांजा धराए। गया जिला के 89 गो उत्पादक समूह 14,897 लीटर नीरा के उत्पादन कैलक। डोभी में 20,000 के जाली नोट के साथे एगो युवक के गिरफ्तार कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के पहलका मैच में केकेआर सुपर किंग्स के 6 विकेट से हरा देलक। स्वियातेक पोलैंड के सीटीएट रैंकिंग में नंबर 1। महिला विश्व कप में आज भारत के मुकाबला दक्षिण अफ्रीका से होए। जौन भारत ई मैच न जीतत तो सेमीफाइनल में पहुंच भी न सका है। जहां तक मौसम के सवाल है, पछुआ हवा बहे से चल रहा है लू लहर, पारा 38.4 डिग्री के पार। गर्मी से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क जरूर लगाते। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।